बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवासमोर आणि पवित्र आत्म्यासहित तुमचे सवय असो. मोगाच्यानो एका कुटुंबाच्या स्पिरितान भरून आम्ही सम्याच्या जेवणात वांटो घेऊ. एक कुटुंब जाऊन मोरयेच्या पासल्यान संगातात जमल्या. मोरये मायेच्या विनवणेन आणि मोगान आमकां भरपूर आशिर्वादांचो शिवर फावो जाला. ह्या जुबलेवाच्या वर्सा आम्ही फिरगेसगरां उपकारी मनान आणि भावबंधपणाच्या स्पिरितान भरून धन्य देवाक अर्घां दिवया. आयच्या या संभ्रमिक मिसाचे प्रधान याजक जावन हे मिसाचे बलिदान भेटोवच्या मनादीक बाप विन्सेंट कुवेल्लो फिरगेस याजक बैंदूर तुमकां आमच्या फिरगेस कुटुंबाच्या नवी मोगाचो येवकार मागता. आयची देवस्तुती आमकां पवित्र आत्म्याचे शक्तीन भरून मोगाची हातेरां जावन एक मोगाळ आणि जिवाळ क्रिस्ती समुदाय बांदून आपोवन दिता. जेजून आमचो मोग केल्ल्या बरी आमी एकामेका बोगसून शांती समाधानाचे कुटुंब बांदून हाडूंक जाय जाल्ली कृपा या पवित्र बलिदाना वेळार मागया. ख्रिस्त मोगाच्या भावना बहिणीनो आम्ही केल्ल्या बरी तुम्ही एकामेकाचो मोग करीत जाय. उपादेश सुम्यान आमकां दिल्लो आणि प्रत्येक रितीन उपादेश आमच्या जिवितांत पाळत आसतना आम्ही एक कुटुंब जावन जियोंक साथ देखून आज फिरगस दीस तुम्ही संभ्रमत असताना प्रत्येक रितीन सुम्यान दिल्लो हो मोगाचो उपादेश आमच्या दिसपट्ट्या जिवितांत कुटुंबान आमच्या शेजारा आमच्या फिरगस कुटुंबान आमच्या वाड्यान पाळून मोगाचे फिरगस कुटुंब बांदून हाडून गरजेची कृपा या बलिदानात आम्ही मागया. बलिदान भेटवून आमची फाटका वळखून घेवया. आमच्या अस्कत काय देवा मुखार दवरया. सर आमच्या फाटकाची दूख आमी धरून बलिदानाक आमकां आमी आयती करया. आमी सर फाटकी म्हूण वळखून सांगता आमी म्हणया हांव फाटकी सर पदवेला देवा आनी तुमकां हांव भयण म्हजो गुन्यांव उचारून सांगता. मनान चिंतून कराव वाईट रोग आणि बरेच करून आमी साहित्य फाटका केला. हो म्हजो प्राण, हो म्हजो प्राण, हो म्हजो देवळा प्राण. या पासून गेलो सदा संपाद मोरये सगळ्या जगतान भक्तांक आणि तुमकां भावडे म्हज्या देवाच्या परस्परां विनंती करा म्हूण प्रार्थना. सर पदवेदार देव आमची काकूळ करूं
आणि आमचे पातकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. प्रार्थूया. देवा आमच्या बापा, तुझो पवित्रत्व येवन सगळे वस्तू आमकां शिकयतलो म्हूण सर्गावेच्या आदी जेजून आमकां बसयले. तर बापा, जेजूच्या नांवान तुज्या पवित्रत्म्याक धाड. ताचे वरवीं सगळे सत आमकां शिकय आनी सर्गींच्या शांतीन आनी धिरान आमची काळजां भर. आमच्या सुम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करदेव तुझे सगळ्या पवित्रत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. धर्मदूताची तृतीय पुस्तकांतले वाचप. त्या दिसांनी जुदेया सावन थोडे जण आयले आनी भावांक हे परी शिकोवंक लागले. मोयशेच्या कायद्या प्रमाणे तुमकां सुनवत जाल्या शिवाय तुमी मुक्त जोडूंक शकना. पावला आणि बारनाबासा आणि या मनशांमध्ये व्हड मनाभेद आणि कठीण वादविवाद उठले. देखून पावलान आणि बारनाबासान आणि अंतियोकाच्या हेर थोड्या प्रतिनिधींनी वचून जेरुसलेमान असलेल्या धर्मदूता आणि मालगड्या मुखार हे सवाल घालीचे म्हणून निर्णय जालो. तवळ धर्मदूतांनी आणि मालगड्यांनी सगळे सभेचे अनुमतेन थोडे प्रतिनिधी विंचून काढले आणि पाऊल आणि बारनाबासा संगाता तांकां अंतियोकाक धाडचे म्हणून ठरायले. उपरांत भावांमध्ये मुखेल म्हूण नांव वाडलेल्या दोगांक, बारसब्बास नांवाच्या जुदासाक आणि सिलासाक तांणी विंचून काडले. तांचे मुखांत्र हे पत्र तांणी पाठयले. धर्मदूत आणि मालगडे तुमचे भाव अंतियोकांतल्या
सिरियांतल्या आणि सिसिलियांतल्या जुदेव न्हय असलेल्या भावांक नमान पाठयता। आमचे मदल्या थोड्यांनी आपल्याच शिकवणेन तुमकां असमाधान केला आणि तुमची मनां घुसपडयल्यान म्हूण आमी आयकला। अशें करूंक त्या जाणांक आमी कसलीच अनुमती दिवंक नातली। देखून आमी आतां सांगाता मेळून थोड्यांक आमचे प्रतिनिधी म्हूण विंचून काडल्यात आणि आमच्या मोगाच्या बार्नाबासा आणि पावला सांगाता तुमचे सरशी तांकां धाडचे म्हणून आमी निर्धार केला। पाऊल आणि बार्नाबास आमच्या सोम्या जेसू क्रिस्ताचे सेवेन आपलो जीव दिवंक सयत तयार असलेले मनीस। आमी तुमकां पाठयता ते मनीस जुदास आणि सिलास हे आमी बरपिणेशी घाल्ली तिनसनियामा तोंडा उतरान तुमकां कळीत करतले। बोंब्याक बली म्हूण अर्पिल्ले कसलेय तुमी खाय नये। रगत असलेले वा गोमटे चिरडून मारलेल्याची मासी खाय नये आणि वेबिचार सुकयचे। या गरजेच्या नियमा भायर तुमचे दुसरे कसलेंच वजें घालचे न्हय म्हूण पवित्र आत्म्यान आणि आमी निर्णय केल्या। या संगतीतावन तुमी अलग रावशात जाल्यार सगळे तुमच्या बऱ्याकच पडटले। आदेव देवाचे उतरये। Ani tuzo आशीर्वाद आमचेर पडलो, तुज्यो दर्शनीक मुखावयाची दीस आमचेर पावलो। हे वरवीं अख्ख्या संवसारांत तुजी खुशी कळीत जावं। संराष्ट्रांत तुजी सोड वाकून सात देवदूतांमधल्या वेगळ्या आत्म्याच्या घरात म्हाका एक जंगलाचे तळवेर गेलो आणि थंयच्यान पवित्र शहर
जेरुसलेम म्हाका दाखयले. सर्गा वयल्या देवाचो ते देवत येताले. देवाच्या वैभवान ते सगळ्याच परजळताले. ताचो परजळ एक बहुमोलादीक मार्का सारको ठणठणीत वज्रा सारको दिसतालो. त्या शहरात रूप आणि उबार पागोर आसलो. ताका 12 दरवाजे आसले आणि एक दरवाजा सुरसेक एक दूध पारण करून दवरलेलो. इस्रायलाच्या 12 कुळयाची नांवां त्या 12 दरवाजाचेर घातलेली. उदरतेचे कुशीक 3 दरवाजे, उत्तरेक ती, दक्षिणेक ती आणि अस्तंतेक ती. शहराचो पागोर 12 दिन्याचेर बांदिल्लो. तांचे वयर शिर्याच्या 12 बाळगणाची नांवां बरयल्लीं. शहरा भितर खंय म्हाका देवा दिसले ना, कित्याक सब पदवीदार सुरीस आणि शिरीस ताचे देवा. शहरात सूर्याचे जावन चंद्राचे जावन घाल, कित्याक देवाचे महिमान ताचो उजवाड आणि ते शिरीस ताचो देव. देवाचे उतारे. पान संको 86. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं, तुमच्याय सवे आसूं. जुवांव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुकाय करूया. त्यावेळी जेजून शिसांक जाप दिवन म्हळें, जो कोण म्हजो मोग करता तो मुझे उतर पाळटा. तवळ म्हजो बाप तासो मोग करता आनी आमी दोगी ताचेशी येवन ताचे थंय वस्ती करतले. हांव म्हजो मोग करिना तो मुझे उतार पाळिना. तुमी आयकतात तें उतार मुझे न्हय, बगार म्हाका पाठयला त्या बापाचे. तुमचे सांगता आसतनाच हे सगळें हांवें तुमकां सांगलां. पूण म्हजे नांवी बापच तुमकां एक मजतदार पाठयतलो. तो पवित्र आत्मो तुमकां सगळें शिकयतलो आनी हांवें तुमकां कितें सांगलां तें सगळें तुमच्या उडासाक हाडटलो. समाधान तुमचे थंय हांव दवरून वेतां, मुझे समाधान तुमकां दितां. संवसार असलें समाधान दिवंक शकना. तुमी खंत काडची सोडा. तुमी भियेवचेय नाका. हांव वेतां आनी तुमचे सरशी पाटी येतां म्हणून हांवें सांगलें तुमी आयकलां. तुमकां म्हजो मोग आसा जाल्यार हांव बापा सरशी वेतां म्हणून आयकून तुमी संतोष पावतल्यात. कित्याक बाप मुझे प्रास व्हरतो. हे सगळें घडून येवच्या वेळार तुमी सतमंचाक आतां तें घडून येवचे आदींच हांवें तुमकां सांगलां.
देवाचे उतर हे ख्रिस्ती मुलाच्या भवनाव बेडीनं आईच्या शर्मावसो विषयी जवळ सांग ख्रिस्ताच्या मगान भरलेलो समुदाय एकवटान जीवक शकता चालेल ख्रिस्ताच्या मगान भरलेलो समुदाय एकवटान जीवक शकता आईच्या मंगलांचे थोडे विषय तुम्ही ऐकलो पहिले एक सवाल मरी पाहत हे विषय आम्ही निहाळ्या पण पुस्तकांत सर उपादेशापैकी खंयचो उपादेश पाळून भोवकच which is a commandment very difficult to practice in life. पूर्वी पुस्तकं खंयचो मोग करा न्ही एकामेकाचो मोग करा म्हणलो एक उपादेश तो भोवकच तांचो उपादेश ते आम्ही हक्कड मानून घेता मोग करून तितलो कश्ट घे कित्याक तितलो कश्ट सबार तराच्या मोग आयुश्यांत आमकां आयकूंक मेळटा पूण जेजूचो मोग जिवंक प्रॅक्टीस करूंक भोव कश्ट कित्याक तो मोग संवसारांत त्या मोगाक कोणी सरी करूंक जायना खंय रांगडी गेल्यार प्युअर हनी म्हणटा न्ही प्युअर हनी मेळ्ळ्यार आमकां दिया म्हणून आमी सांगता आमकां खंयसर गेल्यार प्युअर जाय म्हळ्यार बेस्ट जाय पूण तुका काला बेराके आसूं नजो न्ही जेजूचो मोगी तितलो नितळ निर्मळ पवित्र आशिल्ल्या बरवी सोम्याचो उपादेश आमकां पाळूंक कश्ट म्हणून आमी सक्कट समजता आनी वळखून घेता आदल्या आयतारा ह्या उपादेशा विशयांत आमी आयकल्ले जशें हांवें तुमचो मोग केला तशें तुमी एकामेकाचो मोग करूंक जाय आनी जेजू म्हणालो एक नवो उपादेश हांव तुमकां दिता एक नवो उपादेश आनी खंयचो हो नवो उपादेश नवो कित्याक जशें हांवें मोग केला तशें तुमी एकामेकाचो मोग करूंक जाय देखून हो उपादेश हांवें सांगले भोव कश्टाचो पाळूंक त्या लास्ट आयतारा कडेन आदल्या आयतारा विशय आमी निहाळ्ळा जशें हांवें तुमचो मोग केला तशें तुमी एकामेकाचो मोग करा हो नवो उपादेश आनी तुमी एकामेकाचो मोग केल्ल्या वरवीं कितें जातलें संवसाराक तुमी म्हजे शिश म्हणून कळीत जातले तर आमच्या बिरगज कुटुंबान आमच्या वाड्यान आमच्या घरांत सोम्याचे शिश म्हणून आमी कळा जाय जाल्यार आमी सक्कट सोम्याचे शिश म्हण कळा जाय जाल्यार सोम्यान केल्ल्या बरी आमी एकामेकाचो मोग केल्यार मात्र आमी संवसाराक सोम्याचे शिश म्हण कळीत करतले आणि त्या खातीर सोमे म्हणटा एक नवो उपादेश अ न्यू कमांडमेंट आय विल गिव यू आणि एकामेकाचो जसं हांवें तुमचो मोग केला तशें एकामेकाचो तुमी मोग करा म्हणून त्या खातीर थोडे सांगले उपादेशा पैकी मस्ताचो उपादेश म्हणून सांगल्यार जेजून दिल्लो तो मोगाचो उपादेश आमच्या जिवितांत पाळूंक कश्ट मदर तेरेसाच्या जिणेंत आमी पळोवंक गेल्यार तिची थोडी गणितां ती कशी मोगान भरलेली म्हणून आमकां पळोवंक मेळटा एक फावटी ती खोडकाराची सेवा करनासतली आनी तो व्हड एक सरकारी अधिकारी मुखार आयलो आनी तो म्हणालो मदर तुवें करचें काम आपलें 1 लाख रुपये दिल्यार हांव करचो ना म्हणालो ती खोडकाराची कूड कुसोवन गेल्ली त्या कुडीन तावन किडे काडटाले मनशाक साथ दागी म्हाका आनी तुका आनी तो अधिकारी म्हणालो मदर असले काम 1 लाख रुपये करून दिल्यार करूंक जावचे ना म्हणालो तो अधिकारी मदर म्हणाली बाबा तितले मान्य 1 लाख न्ही 10 लाख रुपये दिल्यार हे काम करूं म्हाका जावचे ना
फकत हांव करता कोणा खातीर क्रिस्ताच्या मोगा खातीर हांव करता. जर तर क्रिस्ताचो मोग नातुल्लो थंड जाल्यार ह्या कुसुरल्या कुडकारांतय आनी ताचे किडे काडूंक म्हाकाय जातेना आनी म्हाका आनी तुमकांय जातेना. फकत ती क्रिस्ताच्या मोगान भरलेले वरवीं असली सेवा ती संवसारात दिवंक शकली. जेजू सांगलो उपदेश जसे हांवें तुमचो मोग केला तशें तुमी एकामेकाचो मोग करा. आणि मदर तेरेसाची तिच्या जिवितांत समजली उपदेश कितें म्हणून आनी सम्यान केल्ले बरी निस्वार्थ मनान ती मोग करूंक ती शकली. आनी एक घडी तिच्या जिवितांत आसा एक फावटी एका ग्रस्त मनशा लागीं ती दान विचारून गेली खंय आनी तो रागान खिपी उडे लागलो खंय. मदर म्हणाली बाबा हे म्हाका म्हज्या आसरांतल्या भुरग्यांक कितें म्हणे दी. हांव आनी तूं जाल्यार त्या खिपी उडयल्ल्या मनशाक कितें करता आसल्या आमी. पूण तिणें तशें सांगूना. हे म्हाका तुवें उडयली खिपी पूण म्हज्या आसरान फक्त भुरगीं आसात तांकां कितें म्हणे दी. आनी तो मनीस ही उतरां आयकून सगळोच बदल्लो मान्ने जायते भान त्या मनशान तिका दिलें खंय तिच्या आसरा खातीर. ही जावन आसा उतरां मदर तेरेसाच्या तोंडांत पावलेली सोमियाची उतरां. तरी मदर तेरेसा कोणाच्या मोगान भरलेली सोमियाच्या मोगान ती भरलेली जावन आसले वरवीं ते काम करून तिका साथ जाले. खिपी उडयल्ल्यांक बक्षूंक साथ जाले. कस्त दितल्यांक दग दितल्यांक पाड उलयतल्यांक बक्षूंक तिका साथ जाले. त्या क्रिस्ताच्या मोगान बरोवन तिणें सेवा केल्ली. जेजूचो उपदेश पाळूंक तितलो सुलभ न्ही पूण आसात न्ही. आनी आज भुरगेच कुटाम जावन आमी सांगत जमल्या आज जेजूचो उपदेश आमी आज नियाळटा. पवित्र पुस्तकांत जेजूचो मोग केल्ल्यान जायत्यो संगती बसयल्यात. आयच्या वाज्यालाक आमी आयकलें त्या वेळी जेजून शिसान जाप दिले जो कोण म्हजे मोग करता काय करता जो कोण म्हजो मोग करता तो म्हजे उतर फाळटा. तो बाप ताचो मोग करता आनी आमी दोगी येवन कितें करतले हांव ताचे ते वस्ती करतले हांव. जेजूचो मोग केल्ल्यांक जायत्यो संगती पवित्र पुस्तकांत बसयल्यात. कोणाक कोण ताची उतरां पाळटा ताका जायत्यो संगती बसयल्यात. कोण जेजूचो मोग करता ताका जायत्यो संगती पवित्र पुस्तकांत बसयल्यात. जो आमच्या अनेका कडेन आमकां सगळो आयकूंक मेळ्ळा आयकता आमी म्हजी उतरां तुमचे थंय रावतीत जाल्यार तुमी तुमकां जाय जाल्लें कितें मागयेत तुमकां तें मेळटलें. म्हजी उतरां तुमी पाळल्यार तुमकां मजत तारेक धरतलो. म्हजी उतरां तुमी पाळल्यार तुमी म्हजे ते एकवटान रावतल्यात. आनी असली जायती पवित्र उतरां पवित्र पुस्तकांत आमकां आयकूंक मेळटात. मोगाच्या भावनो आनी भयणीनो जेजूच्या जिणयेंत आमी पळोवंक गेल्यार तो बापाच्या मोगान रावलो आनी बापाच्या मोगांत आसल्या वरी तोच मोग ताणें संवसाराक दिलो. आनी आमकां ह्या जो आयतार त्याच जेजूच्या मोगान जिवंक मोगाचो समुदाय बांदून हाडूंक आमकां उलो दिता. सोमियाचो मोग कसलो? सोमियान मोग करा म्हूण सांगलें मान्ने मोग कितें म्हूण ताच्या जिवितांत ताणें दाखोवन दिलें. मोगा खातीर कुसार मेलो. आपल्या इश्टा पासत जीव दिवचो प्रास व्हरतो मोग ना म्हूण सोमियान सांगलें मान्ने ताच्या जिवितांत आपल्या इश्टा पासत ताणें जीव दिलो. खुर्सार जावन ताणें बक्षिलें आनी हो जावन आसा सोमियाचो मोग. आनी असलो मोग जर तर आमी नियाळ्ळ खरीये दिसा आमी क्रिस्ताच्या मोगान जियेता तर जाल्यार मोगाचो समुदाय आमी बांदूंक शकता एकवटान जिवोवंक शकता. पयल्या वर्साक एकवटांत इल्ले तुटाफूट येता आसतना सुरविल्ल्या पवित्र सभेंत कितें केलें म्हूण आमकां आयकूंक मेळटा. धर्मदत्ताची कृत्या समस्या सगळ्यांनी येतात.
कुटुंबांती येतात, वाड्यांती येतात, फिरगस कुटुंबांती येतात. आणि समस्या आयल्यार कशे ते परिहार करचे विशयांत आयच्या विशयांत आयच्या पयल्या वाचपांत आमकां आयकूंक मेळटा. सुदैव लोक बाबा ताकवीन गेल्ले ते मोयजेचे नियम शास्त्र पाळटले आनी सुन्नत करूंक आशिल्ली. आनी ते म्हणटले सुन्नत केल्यार मात्र सल्वासांव मेळटले म्हणून. पूण जेंतील आनी सुदैव न्हय आशिल्ले बाबा ताकवीन गेल्ले जायते आशिल्ले आनी क्रिस्तांव तांकां तांच्या वेंगेत घेतलेले आसा. पवित्र आत्मा तांचेर देवुल्लो आसा आनी तांच्या मध्ये एक घुसपड गेली. तो गर्भतान एक सभा आपयलो ती घुसपड थंयसर सांगले जेंतील बाबी आसात पूण थोडे संगती तुमच्या जिवितांत तुमी पाळी जाय. जुदेवानी आनी जेंतील आनी जुदेव न्हय आशिल्ल्यांनी इतलेच मास तुमी गरजेचे संगती पाळी जाय. बोंब्याक बली भेटयले काही नाकात, रगत चिडून मारले बोंबते चिडून मारलेल्याचे मास काही नाही ह्या विचार सुखायचे. ह्या गरजे भायर कसलेच वजे आनी तुमचेर घालचे ना म्हूण पवित्र आत्म्यान निर्णय केला. मास थोडे बोंब्याक पुजा जेंतील थोडे खाताले आनी जुदेवांक ते एका रितीन ते समजूंक बोकस जाले. पूण सुरविल्या पुरी सभेत असले समस्या आयल्या वेळार पवित्र आत्म्याच्या प्रेरणा बरोवन एक वटा खातीर ती सभा आपयल्ली आनी ह्या सभेंत तांणी निर्धार घेतलो जुदेव आनी जेंतील कोणाक भावार्थ आसा ते हर एकले सल्वासांव जोडटले. हे विशयी पयल्या वाचपाक आमकां घाल्ले आयकूंक मेळटा. आनी हाच्या बांदेलांत जेजून उपादेश घेतिल्लो मोगाचो उपादेश आमी आयकत आसतना एक वटा विशय जायते विशय आमकां पवित्र पुस्तकांत आमकां आयकूंक मेळटा. जेजू केदाळ ताच्या उतरान आमकां आयकूंक मेळटा म्हज्या मोगांत राबा म्हूण हे बाळगीन माय लाव. आनी केदाळा एक समुदाय क्रिस्ताच्या मोगान भरून आसा. कसल्यो संगती कुटुंबांत जावं फिरगस कुटुंबांत जावं वाड्यान जावं चड उणें जाता आसतना ती समुदाय क्रिस्ताच्या मोगान भरिल्ली समुदाय सोड कर सांगता येवंक शकता. कित्याक आमी सर्व एक क्रिस्त थंय. सापाव करिंगरां बरयल्लें सांगता कुडी एक जाल्यार जायते सांगे आसात आनी कुडीचे सर सांगे जायते जाल्यार एकूच कोड आनी आमी जावन आसा ह्या सुम्याचे मिस्तेक कोड. खरी एक कोटी आमी येवकरिस्ता येता आसतना आमी सुम्यात एक जाता. एकाच फुड्यांत आमी वांटेली जाता, एकाच कालसींत आमी वांटेली जाता. सुम्याचो मोग पुरसाचो मोग आमी नियाळटा आनी एकूटाम जावन येवकरिस्त आमी सांगता भेटयत आसतना जेजू आमचे मध्ये खरोच हजर आसा. दुसऱ्या वाचाप सर्गीचो वैभव देव सर्गी देवन तो संवसारी आयलो. देवाळ म्हळ्यार खाली सांगता मेळचो जागो मान्नी. देवाळ म्हळ्यार त्या देवाळांत आमी क्रिस्ताची परसा देवान विसलेली देवाचो उपादेश पाळण एकवटान जिवची परसा. नॉट ए जस्ट कमिंग टुगेदर. ही गरज आमी सांगता एक बी एक पूण सांगत आईला कुडले आमचे ते एकवट आसा म्हणून अर्थ न्ही. आमकां सगळी एक कोटी आयतारा मेळटा आसतना एकूटाम जावन आमी सांगता जमता आनी हांगासर सुम्यान आमकां आपयला तो मोगाचो मनमे जीव लाव आज हे लाव देखून मोग जावन आसा फिरगस कुटुंबाचो एका रितीन जीव काल म्हणटात एक फोर्स एक सकत आमकां सांगता दवरची. आमी सांगत आयल्या कुडले आमकां सगळ्यांत मोग आसा म्हूण न्ही पूण केदाळ आमी सांगत आयता आमी सर्व मोग करूंक आसा म्हणलो तो सत्य पवित्र पुस्तक आमचे थंय दवरता. आमचे थंय मनस्ताप ना म्हण न्ही, आमचे मध्ये सरवणे जायना म्हण न्ही, आमचे थंय भेदभाव ना म्हण न्ही. हे सर्व सांगत आसुनी आमी जर तर सुम्याच्या मोगान भरला ही समुदाय मोगान जिवंक शकतली. जी समुदाय मोगान जियेंक शकता ती कुटुंबा भशेन जिवंक शकता. एका कुटुंबांत मोग आसा, मोग आसल्यार जायते सोडतोड आमी करता, एकामेका सुदारचून व्हरता, एकामेकाक बक्षिता. फिरगस कुटुंबांत तशेंच फिरगस कुटुंबांत घेता आसतना फिरगस कुटुंबांत असले संगती घडटा आसतना आमी सर्व एक म्हणले एक कुटा म्हणले चिंताप आमचे थंय आसाचे. एका कुटुंबांत सोडतोड आसा, भक्षणे आसा, भावार्थ आसा, एकवट आसा. तशेंच सगळे फिरगस कुटामी एक कुटाम. आमी केवळ आयल्यार मात्र पावना
पवित्र जाग्याक आमी हरिये खायता मिसाच्या बलिदाना येता आसतना असलो काळ जमानाचो एक फोटो जेजू आशिल्लो आणि हो एक फोटो आमी दवरूंक मग समाना मेळटा जिवोवंक प्रयत्न करीत जाय. We are called to belong, not to just attend mass. आमकां केवल मीस आमी भेटूंक मागणी आमी एकामेका बाबत लोक बाबतीचे समुदाय आमी एक कुटुंब आणि आमचे ते एक फोट काळ जमानाचो एक फोट आसा जाय आणि वो मान्य मेळटा आमी जिये जाय आणि केदार आमी जियेता आमी एक समुदाय जावन जिवोवंक शकता. एक समुदाय बांदले जाल्यार आमी संगत येवंक जाय, संगताच्या वांगडा रान करीत जाय, संगता मेळात जाय, संगता मागणे करीत जाय, एकामेकाचो गरजो देव आमकां उबारीत जाय. या पवित्र युकारिस्तान एकामेका आमी बक्षी जाय, आमी वांटेली जाय. आमकां देवान दिल्ली सर पेढी देव तालंत भावार्थ एकामेका आमी वांटून घेत जाय आणि सृष्टिकायाच्या स्फुरीतान एकामेका आमी सुदारसून वर बक्षून आमी जियेत आसतना नेस कुटाम रोजा जाता. देखून आज प्रिय दिवस तुम्ही आकाश देत असताना तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये म्हणजे हरियेकले आमी याजक आणि तुम्ही हरियेकल्या बी असलो काळ जमानाचो एक फोटो हे जे जाल्यार जेजून दिल्लो तो मानमेंट तर हे देश आमी नियाळी जाय आणि त्या हो मानमेंट आमी नियाळटा जियेता आमच्या घरान आमच्या कुटुंबान आमच्या वाड्यान आमच्या भुरग्याचेर मोगाचे समुदाय एकवटाचे समुदाय आमी बांदूंक करूंक शकता. पवित्र परिस्थिती जावन आसा संख्येक एक वोट असो सर्व आमी एकाच समुदायात वांटेली जाता आसतना एकाच कालसेक वांटेली जाता आसतना तो सुशोभ जेजू क्रिस्त आमकां हर एक आयतारा कुटुंबा भशेन जिवंक आमचे ते भेदभाव सोडून एका कुटुंबा भशेन जिवंक गरजेची कृपा आमकां फावो करून दित म्हूण ह्या बलिदानाक आमी मागया. एकाच देवाक सन्मानता सर्वप्रदान प्राप्त स्वर्गानी पृथ्वीचो दिसयानी नामचा सर्वस्वचो रचणार आणि एका सन्मान जेजू ख्रिस्ताक सन्मानता देवाचो एकच पुत्र सर्वांनी बटापाव जन्मला देवाकान दिन उज्वलाकान उज्वल करा देवाकान सोल्ला पुरदेव तो देवाकान जन्मला ताका ऋषींना बापाच्या सैन्याचो ताचेर सर्वस्व केला आम्हा मनशा पासून आणि आमच्या सगळे पासून स्वर्गात काढतो ठेवलं आणि पवित्रात्म्यावरवी आमच्या मरेचे उदरी त्याने चोट घेतले आणि तो मनीस झाला आणि आमच्या पासून पाऊस तुला ताका खुशार मारलो त्याने कृष्णारान चसले आणि ताका निके केलो आणि पवित्र पुस्तकाप्रमाणे तिसऱ्या तो पुन्हा जीवन झालो स्वर्गात सोडलो आणि बापाच्या उजव्यात बसला जीवांच्या मूल्यांची मुन्सिपी करून वैभवांत परतून येतालो आणि त्याच्या राजयोग्य शेवट असणार आणि पवित्रात्म्याक सन्मानता ईश्वराने जीवनाचा अर्थ बापान पिता पावन झाला बापान पिता अब्राहम ताका संसर्ग नमस्कार आणि महिमा करून प्रवाहाच्या गर्भीतून गेले ते शेवट खातोले आणि धर्मविकास आपल्याला सगळ्यात सन्मानता पापाच्या बक्षणासाठी एक पवित्र समान मानता आणि मल्ल्याच्या पुनर्जीवनपणात आणि शासनाच्या जीवितात विश्वास रावता. आमेन. आमची मागणी सर्वेच बरा भेटवून दिवया. फिरवेस कुटुंबान माया मोगान एकवटान बक्षणान सोडदरी आमी जीवन गरजेची कृपा आमकां तुमी देव फावो करून दीत सदांच समय फिरवेस कुटुंबान जीवनाची कृपा आमी समेत चांगला बोलदीत म्हणून आमी मागया. मोगळा बापा पवित्र सभेच्या मुखेल्याने पुनर्जीवन जेजूचे समाधान आपणावन तुझ्या पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाल जियोंक आणि निर्धार घेवंक आणि समाधानाचे हातेर जावंक तांकां फावो कर म्हूण मागता. जबाब बापा आमचे मागणे आयक. आमच्या राष्ट्राच्या तशेंच समाजाच्या सर्व मुखेल्याने पवित्र आत्म्याच्या ताळ्याक कान दिवन सता नीती खातीर वावरूंक दुबळ्या लोकांच्या बरेपणाक निस्वार्थी रितीन आदार दिवंक प्रेरण दी म्हूण मागता. पवित्र स्नानांत आमकां मेळिल्ले भवर्तेचे देणे आमी सर तुझ्या भुरग्यांनी आमच्या कर्म्यांनी आणि मागण्यांनी उर्जीत कर. पुनर्जीवन जेजूच्या प्रेरणान आणि पवित्र आत्म्याच्या शक्तीन समाधानाच्या हातेरार जावन जियेशे कर म्हूण मागता.
बापा आमचे मागणे ऐक. परगावांत असल्या आमच्या फिरकस कुटुंबाच्या खांद्यांक तुझ्या आशीर्वादान भर आणि तांची जिणी समाधानाचे कर म्हण मागता. बापा आमचे मागणे ऐक. पिढ्यांत असलेल्या समस्या कोळक जाल्ल्या सर्वांनी सदांच पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाखाल तांच्या जिणेचो शेवट समजून समाधानाचे जिवीत जिवंक आधार लाभय म्हणून मागता. बापा आमचे मागणे ऐक. येवक ख्रिस्ताच्या मेजाबावारीक हजर जाल्लेल्या आम्ही सर्वांनी वावरतान जिवंक आणि संसारी बेश्टवण्यांक भिये नासतना रावंक तशेंच तुजेर विश्वास दवरून जिवंक कृपा लाभय म्हणून मागता. बापा आमचे मागणे ऐक. आज हे संभ्रमिक मिसाचे बलिदान भेटवच्या प्रधान याजकाक आमच्या मोगाळ विगार बापाक सर्व धर्म भयण्यांक तसेच लायक मुखेल्यांक तुझ्या आशीर्वादान आणि दैविक बळान भर. सर्व आमच्या फिरगसगारांनी एकामेकांतय खालतेपणान मोरयेमायेच्या मेटान चलोवंक कुमोग कर म्हूण मागता. बापा आमचे मागणे ऐक. भोवकण वळा बापा तुझे संकट दवरली तुझ्या भुरग्यांची मागणी तो मानून घे आणि आमच्या दिसपडत्या जिवितांत तुझ्या मोगान बरोवन त्या मोगाक साथ सावन जियो आणि तुझे उतरां पळोवन तुझे खरेशी सावन जियो गरजेची कृपा आमकां सुमेस्तान तूं प्रभू कर हे मागणी करता तुझ्या पुत्रा जेजूचे नांवान. म्हज्या भाऊ भयणीनो, हे म्हजे आनी तुमचे बलिदान सर पुदेदार त्या बापाक मानता तसले जावन दी म्हूण मागात. काकोळदार बापा पुरसार मरून संसाराचे पाप काडला आणि महिमेन पुन्हा जिवान जाला तो मेंढो आता तुझ्या उजव्याक बसला, पूण अजून तो आमचे मध्ये आसा आणि आपल्या मरणाने पुन्हा जिवंतपणाचे बलिदान आमच्या हातांतल्यान तुका भेटयता. हे वाकडण्याचे बलिदान तू माई प्रसाद मानून घे आणि एक दीस सगळ्या तुझ्या विसलेल्या बराबर तुझ्या आणि आमच्या मोगाळ चडवंडराची वाकडणी करून सर्गीच्या जेरुसलेमाक आमकां पावय. ख्रिस्त आमच्या सुम्यावर वे. सर्वेश्वर तुमचे सोवे आसो. आमची काळजा उबारूया. सर्वेश्वराक सर्वेश्वराक आमच्या देवा दिन वासूया. सर्वेश्वरा पवित्र बापा सर काळी आम्ही तुका वाकणो पावू
हो काय दोन्ही तीसो आधी आमच्या फायद्यासो पुनदे करून या उत्तम काळात तुझ्या महिमेची कीर्ती आणि वखडणी वरत्या दाबाजाना मी करची की त्या जेजू झाला आमची पाच कालची बली सासनाच्या चिविता जन्मलेली उजवडाची मुलगी तड्या आमका केली आणि बाबार त्या उघडली दारा सरकींची आम्हा पत्क्यांकाच्या मरणांतली सोडवण पावो साता आणि त्याच्या पुनर्जीवनपणा सगळ्यांना नव्यान जीवित उपसता देखून पास्काच्या संतोषाच्या नादार उल्हास सगळो संसार आणि सर्गींचे सरदळबार निरंतरी गायतात तुझे मुखार. बापा करस तुम पवित्र तुम सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रात्म्याक धरून ही देणी पवित्र कर्म मी मागता जाऊन ती आमका आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कोड आणि रगत आपले कुशेन स्मरण सुसंवेच्या आधी ताळे उडव घेतलो तुका दिन वाचून तो म्हणलो तो आपल्याशी सांगलो आणि म्हळे हो तुम्ही सुबेस्ती घेयात आणि खायात ही म्हणजे कूड तुमच्या पासत समर्पणची. ते सुबरे जवान नतस्तळे काल्स घेतली तू गर्भात दिन बसलो ती आपल्याशी सांगली आणि म्हळे तुम्ही सुबेस्ती घेयात आणि हांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि स्वस्तिक कराचे हे रगात पदकाचे बक्षण मेळच्यात तुमचे पसोत आणि सुमेस्त मनशा पसोत ते वरवतले हे म्हज्या आवडा साथ करात. बावार्था सोबत पारगात ह्या बापा जेजूच्या मरणासो आणि पुन्हा जीवनपणासो आम्ही मुक्ती पुनरास करताव आणि व जीवित सोडून आणि सर्वांची खास तुकात समर्पिताव तुझे मुखार येऊन तुझी सभा करून आमका हो गेले देखून आम्ही तुका दिन बसताव आणि जेजूची कूड आरोग्यास समतला सुमेस्तान पवित्र आत्मरक्ताय कर म्हण आम्ही नम्रतेन मागताव. सर्वेस्परा आजच्या प्रतिमेचेर विस्तारले तुझे पवित्र सभेचो उदास कर. लिओ आमच्या भाग्यवन बापा जराल्ड आमच्या गोवळी बापा आणि सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रिती मोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरोबर सुदरून मेल्ल्यान ती आमच्या भावा भयणीची काकूट कर. तांकां तिजे इश्टगतीन मेल्ल्या सुमेस्तान तुझे परजळेक मुखामोल पळोवंक फावो कर. आम्हा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागताव.
अवकार मोरी देवाचे मै संगती भगवन झुजेची सोपती भगवन गंधता आणि सर काळी तुका मानवले आमच्या सगळ्या भक्तां बराबर सस्मच्या सुखांत आमकां वांटो दी तांच्या संगता तुझी महिमा गावंक आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुझ्या पुता बरोबर त्यास जेजू वरवीं त्यास जेजू संगता त्यास जेजू पवित्र आत्म्याच्या एकपणा सर्वद्वेलार बापा सर्वंदननी वैभव तुका सस्नाच्या सस्ना आमच्या सडवंदराची आज्ञा मनान धरून तांचे केल्ल्या प्रार्थना आमी निर्घेवन म्हणया आमच्या बापा सर्गेच्या तुझे पवित्र तुझे राजमकाय तुझे वचे स्वर्गात जाता तसे संसारात जाव आमचो दिसपट अपराध आगम कांदी आणि आम्ही आमचे चुकलेला मुक्षेता तसे आमचे पापता म्हणून आणि आमकां आळिल्ले पडोव दिनाका पूण वाईटांतली आमकां निवार सर्वेश्वरा सर्वाईटांतली आमकां निवार दया करून जिवितांत सबस काय आमकां दी सर्गेचे बाजून आणि आमच्या सुंदरा जेजू ख्रिस्त जेणे बरोबर कलाक आमकां तुझ्या उदारता कळतून सर पक्कांतले सुटई आणि सर कांतांतली वाटळी सुम्या जेजू ख्रिस्ता तुवें तुज्या आदार दिता म्हळ्यार तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या बातकांचेर न्ही पूण तुज्या पवित्र सभेच्या बाबा खातीर दिश्ट जाल आणि तुझ्या खुशा प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटार समान तुमची येता राजवट चलयताय ससनाच्या ससनाक सोम्याची शांती सदाकाल तुमचे सवे आसू एकामेकाक शांती दियात जेजू ख्रिस्त देवाची शेळी संसाराचे पाप करता ती शेळीच्या जेवणाक आपल्या लभल्यान ती सुभागी सुम्या तुवें म्हाका पवनाक तुज्या उपरांत म्हाका भलायकी मेळटली म्हाका ಪಾನ್ ಸಂಖ್ಯೆ 177. Baby,
सर्वेश्वर तुमचे सभे असो पदवेदार देव बाप आणि भूत आणि पवित्र आत्मा तुमचे आशीर्वाद घालो दुसऱ्या ख्रिस्ताच्या शांतीन तुमका धारता देवाची ओढ
सोद विनंती कर बगेन कुसाचे करूय निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.